बाबा रौरा में कितना ढुकल बा? कौन ची रे ससुरा? बाढ़ बाढ़ के पानी ऊपर बैठल सारा चौकी पर चौकी धके हमनी बैठल बानी सा। इतना डूब गइल बा? हाँ वाह खूब खाता नीनू। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। कौन ची रे? ए मछरी मछरी आ राते जे बात से निकलली हमार मलकिन या दुआरिये पर लौक गइल सौरी। हाँ वो कनी लिया वो सरद मरनी कच से ना फंस गइली गच से ना। बहुत तरीके ई बात बा। तो तब तक खूब होत होई। खूब कौन ची रे? ए खाना खाना कनियो सनु बाबा सुनिए बड़ा लीला तनी चिवड़ा मीठा। कौन कहल खरे ससुरा? हवे तो एगो लइकवा हैं? कहत रहलस। कौनो कुछो लिया के नहीं खे देले। देखो देले। तनी सब होने बैठ के हाँ। आ कोनो बर्गर खाता कोनो पिज्जा खाता हाँ। आ बिस्लेरी के पानी पियो तारन सन। रौरा के बर्गर नहीं के खियाओ सन? बात हमनी के तो देखो तारे होते कॉल डूबल बाटे 100 बजे बाद से हमनी के पिए के पानी नहीं किया कह तारे चिवड़ा मीठा लीला तनी कोनो लिया के नहीं खे देले। यारी समझ गई। सुनिए खूब घुसता। कौन ची रे? ए बाबा रुआ घरवा में सांप। सांप? हाँ देख ना बड़ा कीड़ा फतिंगा आवत रस ओही में से एगो आइरल कनियो जी चल जो आकाशवा के घरे ओही भी आई आ कहीं हमरे काट ली तो नानू काटी रे सिखावल बा। सिखावल बा। हाँ ए बाबा कान हगले बहग तनी का। रे ससुरा मचान बनवैले बानी। मचान के ऊपर बैठ के हगत तनी। हाँ को मत इतना परसर आवत जे सीट देते हैं सब। एकदम। बाबा सुनिए पहले खूब करत रहनी अब क्या करत हो? कौन ची रे? पूजा पाठ। पूजा पाठ तो वही बाढ़ के पानी में नहा लेता नी। हाँ हाँ आ फूल उल कहाँ से आवता? फुलवा बाटे ना दुआरिया पर ओमे नहीं खाने घुसल ना। कौन ची रे? ए पानी ना उ सुखला नु बा सुखले बा। सुखला बा। बाबा रौरा टोलवा में कल गई रही सन पानी देखे तो एगो मेहरारू कह तरीका ए नी पुतरा आ गइले सन देखेला। बताई सही कहलियू? सही नहीं थे। कथी सही? हमनी दहाइल जाता नी सा हां आ सोजिया भी हनी आया के पूछो तरह सा ए बाबा घटता कि बढ़ता अगारी सुने वाला बात नहीं थे। गजब बेइज्जती है। ए बाबा एगो और बात सुनिए सुनिए का दुर्गा खूब मोट पकड़ता है। कौन ची रे? ए दो के बा तो लकड़िया प्यारी समझ गई। तो लकड़िया पकड़ी ना हमार सब दह गइल तो ना पूरा दह गइल। मैं सब दह गइल। ए बाबा अरे वो छोटका खुटिया नानू दहल ह। तो के देख ना कौन खुटी कहतनी? जौन राउर गैया बनाला ऊ खुटिया तो कहतनी। डूबल बा जाके टोके देख जे गइल बा कि ना हमारा फुर्सत नहीं खे टोए के। बाबा बड़ा रोलन के मजा बा। सब आदमी के 6,000 रुपया मिलता। नानू रे 8,000 नु मिलता। 8,000 मिलता? बाप रे बाप। तो हमनी चल जाता नी ससुरला आ तोहनी आके ढुकवा लो सो तोहनीए के मिल ए जाई कौन ची है? बाढ़ के पानी। ए बाबा कौन सरवा इतना मुतता है कि अपना बिहार के पूरा स्विमिंग पूल बना देले बा। पहले तोहनी के नानू बुझाइल। हाँ। हाँ माथा पर बैठा लेला सन नेपालिया के। अच्छा पलिए मुतता रसन। तो दोसर का इतना मुतले बा। तो खाल में बाड़ा तो डूबा ना बड़ी बाबा के मजा लेता रस अपने सुखले सुखले मजा आवत नहीं बा। हानू हाँ? बनवा टूटे टूटे होता। कहाँ रे कहाँ टूटता? अरे हुआ में कटहिया तर काल बड़ा बाबा गिर गइले तो करेजे पे हाथ रहे कि टूट गल। सारा लोग हमनी दौड़ के आई से हे बड़हन बाबा जो ये बांध टूट जो ये जोड़ा नारियल चढ़ाए। हाँ मर दिया तू तो मजाक में हमनी के डिब्बा गायब कर देबो। तो तोरा का बुझाइल तोहनी आके सवेरे से मजा लेता रस तो ना एकर मतलब बांध के तू शराब दे देबो। हम हमारा सरापला से हो जाता। कहीं टूट गइल तब का करबो? तो ये सर मर ना जा तू कहत। साला के मुंहा दी। ए मोहिता हां सांझ के आवा से एगो काम बा। काहेला? देख ना महावीरवा के जनेरा खूब पझल बा। हां हाँ 3-4 बोझा काट के लिया के धो दो सा हमरा ठेहवा पर। रौरा ठेवा पर? हाँ। ना ए दादा ऊ बड़ा रंगडा हो ऊ बड़ा गरिया वाला। रे सरवा पहले 3 बोझा लिया के पहुंचाओ सो पार्ले जी खियाब दुनु गोड़ा के साला 3 रुपया। हानू पार्ले जी पर 3 गो बोझा। ए सरो रुपये बोझा देता नहीं कम बा का? हमरा के दे दे ओकरा के छोड़ी। तो दू गो ते ही खाली है 3 गो। तो तीनों ते खा जेबे तो हम लेके का जाब रे? शाहिद खूब थम पर बैठा देखबो। रे साला कौना थम पर रे? केरा के थम पर ना जा तू बनाओ ना पर। तो का तारा मर से हमरा डेंगी मिलल बा का चलावे के थम पर तो कहियो बैठी लस। ए हित एगो डेंगे चोरा के धइले बा सन कह न त लिया के दीवा दी। लिया हम अपनो दे देम खेवेला। कौन जी रे ससुरा? ए धइले बानी लगी लगिया हाँ। वो तो हमरो लगे बा। कहीं पकड़िए सन तो। ए सरवा तो ते निहुर जाइए और हम ऊपर से कमर फेंक दे। तू ना उड़बो ना हम ही उड़ जाई। तो एकरा के निहुरा दे। ई नहीं उड़ जाई। डेंगी दिहा नहीं रखबा तू निहुरी हम काहे? शाबाश बेटा। ए सरवा तो हमार उम्र बाब निहुरा के। ए तोहरे तो एक्सपीरियंस ज्यादा बा।
बूढ़ बाड़ो हमनी के छोट छोट लइका बानी सो हमनी के निउड़ई बता मजा आई एगो मदद कर और ऊपर से निहुरी से हम ही है। हां वे अरे करे तो सरवा तो कौन तोनी के मारे के बा हमने हम कहत नहीं बचा लेब तोहनी के। अच्छा निहुरे के मतलब लुका जाए के बा अब के समझ आई लो। ए हमरा माल के फोन आवता तो हम का करी रे? तारा तो माल होई हलई ना बुढ़ापा में हमार बिया तो हम जाता नहीं 5 गो नु रखले बानी 5 गो तो जाता नहीं फिर भी जो तोहर तो 5 गो बा हम का करी ते आके हमरा खूंटा पर बैठ तक मार के लगा मर जाए सरवा चाट के जियान क देले बाड़ स खखोर देले बाड़ स एकदम सरवाई। रुकी भैया सब है जब इतना देख लेनी लोगिन तो लाइक सब्सक्राइब और शेयर जरूर करी हमरो माल जाल के टाइम हो गइल बा। और हाँ भाई लोग ये वीडियो ओनली इंटरटेनमेंट पर्पस के लिए बनल बा तो कृपया दिल पर ना लें। और हाँ फेसबुक अगर देखा तो गए तो फॉलो जरूर कर लें। अगर यूट्यूब पर देखा तो गए सब्सक्राइब करके नोटिफिकेशन ऑल कर दें। लव यू भाई लोग।